बढ़िया, बढ़िया। दर्शन करो, आगे बढ़ो। जेंट्स लोग जल्दी करते जाइए, दर्शन करिए, आगे बढ़िए। नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो अज्ज बडले बडले दी ते सौन म्हीने दा अखीरला सोमवार यानी कि अज्ज ऐ ते बड़े सारे जेह्ड़े श्रद्धालु न ओह् भगवान शंकर दे मंदर जाइयै नतमस्तक होआ करदे न, उं'दी पूजा अर्चना करा करदे न ते देसै च कोई बी बमारी ऐ जां फ्ही घरै दी सुख शांति गित्तै प्रार्थना जेह्ड़ी ऐ ओह् करा करदे न। जिस चाल्ली कन्नै अज्ज दा दिन जेह्ड़ा ऐ बड़े अच्छे तरीके कन्नै तमाम मंदिरें च, तीर्थ स्थानें च मनाया जा करदा ऐ ते हर कोई अपनी आस्था दा परिचय जेह्ड़ा ओह् दिंदा थक्का निं करदा। हिंदू धर्म दी गल्ल करचै, सनातन धर्म दी गल्ल करचै ते जिन्ना एह् पवित्तर ऐ, जिन्ना एह्दी इक महिमा ऐ जेह्ड़ी ओह् चलदी आ करदी, उस्सै महिमा दे अंतर्गत जिन्ने बी श्रद्धालु गण न ओह् अज्ज अपने घरै थमां निकलियै केह् बच्चे, केह् बजुर्ग, केह् बड्डे, सारे जेह्ड़े ऐ ओह् भगवान शंकर दे दर्शन गित्तै जेह्ड़े न उतारू न ते उत्थै जाइयै अपनी आस्था दा परिचय बी देआ करदे न। अखीरले सोमवार दी, यानी कि सौन म्हीने दे अखीरले सोमवार ते अज्जै दा जिक्र करचै ते बड़े सारे लोक ऐसे न, बड़े सारे श्रद्धालु ऐसे न जिनें अज्ज व्रत बी रक्खे दा ऐ ते भगवान भोले शंकर गी मनाने आस्तै, भगवान भोले शंकर दी अराधना करने आस्तै अज्जै दा दिन उ'नेंगी जेह्ड़ा ऐ ओह् नमन कीता ऐ। नमन करने दी एह् जेह्ड़ी परंपरा ऐ, एह् सौन म्हीने च शुरू होई ही ते सौन म्हीने दी शुरुआत थमां गै लेइयै हुनै तक्कर जेह्ड़ा, यात्रुएं दी गल्ल करचै ते अमरनाथ यात्रा जिस चाल्ली कन्नै प्रसन्नतापूर्वक निभाने दी कोशट कीती जा करदी ही ते बड़े सारे श्रद्धालुएं द्वारा उसी सफल बी बनाया गेआ ते आइयै बाबा बर्फानी दे दर्शन बी कीते गे। इस्सै दे तैह्त जेकर अ'ऊं अज्जै दी गल्ल करां ते बडले थमां गै जम्मू दे तमाम आस्सै-पास्सै जिन्ने बी मंदर न, हर मंदर च जाइयै जेह्ड़े भक्त न, ओह् भगवान शंकर कन्नै मलाटी करा करदे न, उं'दे अग्गें अपना शीश निभा करदे न ते कोशट करा करदे न कि देसै परदेसै च जिस चाल्ली दी एह् महामारी फैली दी ऐ, एह्दे थमां लोकें गी निजात थ्होऐ। क्योंकि हून बी जेकर अ'ऊं गल्ल करां ते कुतै ना कुतै अजें बी परिस्थितियां जेह्ड़ियां ऐ, ओह् स्हेई हैन्नी ऐ, क्योंकि कोरोना दे केस जेह्ड़े न, ओह् बधा करदे न। गल्ल करचो, किश लोकें दी मौत बी ऐ जेह्ड़ी, ओह् कोरोना दे चलदे होई चुकी दी ऐ। ते ऐसे च सानूं सारें गी एह् समझने दी जरूरत ऐ कि असें फिलहाल इस जेह्ड़ी दुख दी घड़ी ऐ जां फ्ही एह् जेह्ड़ी परीक्षा दी घड़ी ऐ, एह्दे च कट्ठ होइयै चलना ते सारें गी सैह्योग जरूर देना। अज्जै दे सौन म्हीने च तुं'दे कन्नै बडलै-बडलै मलाटी करने दा मेरा इक्को मकसद हा कि सौन म्हीने दा अखीरले सोमवार दी तुसें सारें गी मती-मती मुबारखां बी। जय भोले शंकर दा इक बारी जय घोष तुस बी अपने घरै बैठे दे जां फ्ही जित्थै तुस बैठियै वीडियो दिक्खा ने, जरूर जय घोष भगवान भोले शंकर दा जरूर लाओ। ते तुसें गी वीडियो पसंद आई ते लाइक जरूर करो, दोस्तें, मित्तरें, परिवारें, सगे सरबंधियें कन्नै शेयर जरूर करो। ते फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमां विशे लेइयै, किश होर नमां टॉपिक लेइयै। जय डुग्गर, जय मां बोली।